नामावली श्रीकृष्णाय श्री कृष्णाय नमः ओम श्री वासुदेवाय नमः ओम श्री ओम श्री प्रभवे नमः ओम श्री अजनमने नमः ओम श्री कृष्णाय ओम श्री नारायणाय नमः ओम श्री हरये नमः ओम श्री हरि कृष्णाय नमः ओम श्री गणेशाय नमः ओम श्री धार्मिकाय नमः ओम श्री भक्ति नंदनाय नमः ओम श्री बृहत व्रतधराय नमः ओम श्री शुद्धाय नमः ओम श्री राधा कृष्णेष्ट देवताय नमः ओम श्री मरुतसुत प्रियाय नमः ओं श्री कालीतिषणाय नम ओं नमः नम ओं जितेन्द्रियाय नम ओं श्री जीताहाराय नम ओं श्री ओम नम ओं नमः नम ओं योगेश्वराय नम ओं श्री नमः नम ओं श्रीज्ञाने नम ओम श्री परमहंसाय नम ओं श्रीतीर्थकते नम ओं श्रीतीर्थिकार्चिताय नम ओम श्री क्षमा निधय नम शदो निद्राय नम ओम श्री निष्ठाय नम ओम श्री प्रियाय नम ओम श्री स्वतंत्रताय नम ॐ श्रीब्रह्मविद्याप्रवर्तकाय नमः ॐ श्रीपाशन्दोचेदनपटवे नमः ॐ श्री स्वस्वरूपाचलस्थितये नमः ॐ श्रीप्रशान्तमूर्तये नमः ॐ श्रीनिर्दोषाय नमः ॐ श्री असुरगुर्वादिमोहनाय नमः ॐ श्री अतिकारुण्यनयनाय नमः ॐ श्री उद्धवाध्वप्रवर्तकाय नमः ॐ श्री महाव्रताय नमः ॐ श्री श्रीसाधुशिलाय नमः ॐ श्री श्रीसाधुविप्रपूजकाय नमः ॐ श्री अहिंसयज्ञप्रस्तोत्रे नमः ॐ श्री साकारब्रह्मवर्णनाय नमः ॐ श्री श्रीस्वामिनारायणाय नमः ॐ श्री स्वामिने नमः ॐ श्री श्रीकालदोषिनिवारकाय नमः ॐ श्री शतशास्त्रव्यसनाय नमः ॐ श्री सद्यसमाधिस्थितिकारकाय नमः ॐ श्रीकृष्णास्थापनकराय नमः ॐ श्री श्रीकौलदिशे नमः ॐ श्री कलितारकाय नमः ॐ प्रकाशरूपाय नमः ॐ निर्दम्भाय नमः ॐ श्री सर्वजीवहितावहाय नमः ॐ श्रीभक्तिसम्पोषिकाय नमः श्री वाग्मीने नमः ओम श्री प्रदाय नमः ओम श्री निरमत्सराय भक्त ओं नमः ओम श्री बुद्धिदात्रे नमः ओम श्री पावनाय नमः ओम श्री वृत्ते नमः ओम श्री दर्शकाय नमः ओम श्री अपराजिताय नमः ओम श्री आसमुद्रातकीर्त नम ओं श्रीश्रितसंश्रुतिमोचनाय नम ओं श्री उदाराय नम ओं श्री सहजानंदय नम ओं श्री साध्वीधर्म प्रवर्तकाय नम ओं श्री कंदर्प दर्पदनाय नम ओं श्री वैष्णववक्रतुकारकाय नम ओं श्री पंचायतन सन्माय नम ॐ श्रीनेष्ठिकव्रतपोषिकाय नमः ॐ श्रीप्रगल्लभाय नमः ॐ श्रीनिस्पृहाय नमः ॐ श्री सत्यप्रतिज्ञाय नमः ॐ श्रीभक्तवत्सलाय नमः ॐ श्री अरोषणाय नमः ॐ श्रीदीर्घदर्शिने नमः ॐ श्री षडर्मिविजयक्षमाय नमः ॐ श्रीनिरहंकृतये नमः ॐ श्री अद्रोहाय नमः ॐ श्रीऋजवे नमः ॐ श्री सर्वोपकारकाय नमः ॐ नियामकाय नमः ॐ श्री उपशमस्थितये नमः ॐ विनयवते नमः ॐ श्रीगुरवे नमः ॐ श्री अजातवैरिणे नमः ॐ निर्लोभाय नमः ॐ महापुरुषाय नमः ॐ श्री आत्मदाय नमः ॐ श्री अखण्डितार्षमर्यादाय नमः ॐ श्रीव्याससिद्धान्तबोधकाय नमः ॐ श्रीमनोनिग्रहयुक्तिघ्नाय नमः ॐ श्रीयमदूतविमोचकाय नमः ॐ पूर्णकामाय नमः ॐ श्रीसत्यवादिने नमः ॐ श्री गुणग्राहिणे नमः ॐ श्री गतस्मियाय नमः ॐ श्री सदाचारप्रियतराय नमः ॐ श्री श्रीपूण्यश्रवणकीर्तनाय नमः ॐ श्री सर्वमङ्गलसद्रूपनानागुणविचेष्टिताय नमः ॐ श्री अवतारिणे श्रीस्वामिनारायणाय नमः ॐ श्री अवतारिणे श्रीस्वामिनारायणाय नमः ॐ श्री अवतारिणि श्रीस्वामिनारायणाय नमः सहजानन्दस्वामिमहाराज